प्यारी साथ संगत ता सभिनी जो स्वागत आ इन सत्संग में श्री गंगा धाम दरबार में सत्संग में देवर्षि नारद विरचित भक्ति सूत्र ते सत्संग हली रहियो आहे जंहिंमें असां भक्ति जी व्याख्या ॿुधी रहिया आहियूं। कल ॿुधोसीं असां कि भगत खे लोक हानि जी चिंता न करणु खपे कि संसार में धन घटिजी वियो
इज्जत घटिजी वई, इन जी चिंता न करणु खपे। त माण्हू जो अर्थ कढी सघनि था कि परवाह न करणु खपे। त देवर्षि नारद सावधान कयो कि पहिरीं भक्ति पक्की कयो। जेसिताईं भक्ति तव्हांजी पक्की न थिए तेसिताईं व्यवहार जारी रखो, लोक व्यवहार जारी रखो। चिंता त न कयो पर परवाह कयो, वो जारी रखो पर थोड़ी सावधानी रखो। हिकु त बदले में चाहना रखणु छॾे ॾियो कि भाई मां सुठो हलां त मूंसां बि सुठो हलियो वञे, इहो छॾे ॾियणो आहे। कर्तव्य कर्म कंदा रहो पंहिंजो पंहिंजो, फल जी चिंता त्यागे करे। ऐं ॿियो लोक व्यवहार कयो त चइनि ॼणनि जे बारे में ॿुधण खां बचो। स्त्री, धन, नास्तिक ऐं वैरी, दुश्मन। जेको तव्हांखे तव्हांजे दुश्मन जे बारे में कुझु ॿुधाईंदो त नेगेटिविटी ॾेई हलियो वेंदो कि तुंहिंजे बारे में उहो हीअं पियो चए, तुंहिंजे लाइ त हीअं पियो चए, कि ईंदो थोरी अथसि कुझु, त तव्हांजो मूड ख़राब करे वेंदो। त उन खां बचो, छो त तव्हांजो वैरी त तव्हांजे लाइ उहो ई ॻाल्हाईंदो जेको सच न हूंदो, ऐं तव्हां हुनखे सच सम्झी करे किथे सोच में न पइजी वञो। त इन करे वैरीअ जी चर्चा न ॿुधणु खपे। पर जीअं आंटीअ प्रश्न पुछियईं कि असां सां कोई बुरो हले, असां सही हुअण खां पोइ बि, त छा तव्हांजे तरफ़ां बि वैरी दुश्मनी आहे छा? महत्वपूर्ण त इहो आहे, न आहे। अगर तव्हांजे तरफ़ां बि आहे, हुनजे तरफ़ां बि आहे, त पोइ तव्हां भॻति जे मार्ग ते त न आहियो। भगत जो त कोई बि दुश्मन न हूंदो आहे, भगत जे तरफ़ां। छो त दुश्मनीअ जा कारण जीअं कल्ह ॿुधासीं असां, जर, जोरू, ज़मीन, अहंकार, इहे थींदा आहिनि। पद जी लालसा, लोभ, मोह, अहंकार, इहे आहिनि कारण। भगत में इहे हूंदा ई कोन्हनि। त भगत पंहिंजे तरफ़ां दुश्मन न ठाहींदो आहे, पर भगत जा दुश्मन ॾाढा थी वेंदा आहिनि। तव्हां अगरि सही आहियो, भक्तीअ ते आहियो, ऐं तव्हांजा कोई दुश्मन आहिनि, परेशान था कनि, त सम्झिजो तव्हां सही पिया था आहियो। तव्हां ख़ुशि थिजो कि असां सही आहियूं। ओॾी महिल तव्हांखे सही न लॻंदो, मूंखे ख़बर आहे। ओॾी महिल लॻंदो कि मां छा बिगाड़ियो, मां त कंहिंजो कुझु ई कोन बिगाड़ियो आहे, मूंखे छो थो तंग कयो वञे। पर पोइ तव्हांखे सही लॻंदो। छा सुठे खां पहिरीं थोरो ख़राबु थींदो आहे। अमृत निकिरण खां पहिरीं ज़हर ईंदो आहे। त सुठाई जेका तव्हांजी तरफ़ां शुरूआत थी रही भक्तीअ जी, उहा बुरे खां बर्दाश्त न थींदी, त उहो तव्हांखे तंग कंदो। त ओॾी महिल ई सम्झी वठिजो कि हूअं त तंग कोन कई कॾहिं, हाणे इन करे तंग था कनि कि मां भक्ति शुरू कई आहे। त सुठो पॉज़िटिव खणिजो इनखे। बाक़ी रही ॻाल्हि, भॻवानु पंहिंजे भगत जो कॾहिं बि अहित न थियणु ॾींदो आहे, पैज रखंदो आहे। हर जुग जुग भगतो पाया, पैज रखंदा आया। अनेक कथाऊं अथव कि भगत जा अनेक दुश्मन थिया, साड़ पछ करण वारा।
भगतनि जूं शिकायतूं ॾाढियूं थियूं आहिनि, गुरु नानक जूं थियूं कि सौदो तोड़ींदो थो वञे, तेरा तेरा चई करे, पर जॾहिं जांच पड़ताल थी त बराबरि निकितो। तो बराबरि कीअं निकितो? उहो भॻवान कयो। दुश्मन भली हज़ारे दुश्मन थी वञनि, जेते तारे गगन में एते शत्रु होए, रघुवीर सहाय करे त रोम न टुटे ताईं। रघुवीर सहाय करे त बाल न बांका होए, राम नाम जाको बल है ताको डर कछ नाही, लख शत्रु के दल मिड़े एक रूम न टुटे ताईं। भगत जी सपोर्ट ॾाढी वॾी थींदी अथव। उन जी पुठ जेका आहे, अदृश्य जेका उन जी सहायक शक्ति आहे, उहा ॾाढी वॾी थींदी अथव। नंढी नंढी हानीअ खे त हानी सम्झिजो ई न। धन जो हानि थी वञे, संपत्तिअ जी हानि थी वञे, इहा हानि न सम्झिजो। ईअं न चइजो मां हेॾी भक्ति कई, मुंहिंजो धन छो घटिजी वियो। उहो असां ॿुधी चुका आहियूं। पर बाक़ी जिते भॻवान खे अचिणो पवंदो या रक्षा करणी पवंदी, ज़रूरी सम्झंदो, उते अची वेंदो, रक्षा कंदो। त अनेक मिसाल, अनेक प्रमाण आहिनि कि भगतनि जा दुश्मन त थिया आहिनि। जंहिंखे भरोसो आहे करतार में, दुश्मन थे दुनिया, तंहिंजो वार न विंगो संसार में। त अनेक भगतनि जूं कथाऊं तव्हां पढ़ी सघो था, अथव। हिकु मूंखे बसि ॿुधाइणी आहे, धन्य भगत जी कथा। छो त ॿुधाई कोन्हे त ॿुधायां ई आहे। के भॼन अहिड़ा बि आहिनि जेके मूं हिकु दफ़ो बि कोन ॻाया आहिनि। हेॾा साल सत्संग जॾहिं खां शुरू कयो आहे, कुझु नियम ई न, कॾहिं मौक़ो ई न मिलियो ॻाइण जो। कुझु कलाम अहिड़ा आहिनि जो प्रसंग कोन आयो त उहे पिया आहिनि पेंडिंग। ऐं के 3 दफ़ा, के 4 दफ़ा, के 10-20 दफ़ा बि थी चुका हूंदा। त उन्हनि मां हे बि हिकु आहे, मतां तव्हां ॿुधो हुजे, मूंखे यादि नथो अचे। धन्य भगत जी कथा आहे। इहो त तव्हांखे पतो हूंदो कि बचपन में ई धन्य भगत खे भॻवान दर्शन ॾिनो हो। शाल पत्थर खणी करे उनखे शालग्राम सम्झी पूॼा कई हुई। उन मां उनखे दर्शन थियो हो। उन खां पोइ भॻवान चयो हुयसि कि मां रोज़ रोज़ न ईंदोमांइ। हिकिड़ा भगत अहिड़ा थींदा आहिनि जिन खे भॻवान दर्शन जीवन में कॾहिं कोन ॾिनो आहे, त बि भक्ति कंदा आहिनि। हिकिड़ा अहिड़ा थींदा आहिनि जिन खे भॻवान दर्शन ॾींदो रहंदो आहे। पर हिकिड़ा अहिड़ा थी विया आहिनि जिन खे सिर्फ़ु हिकु दफ़ो ॾेई करे भॻवान गुम थी वियो आहे। त पोइ तव्हां उनजी अवस्था सम्झी सघो था। विश्वास त थी वियो कि आहे भॻवान मूंसां मिली चुको, पर हाणे न को जवाब थो ॾे, न को अचे थो, अलाए केॾांहुं हली वियो। कोई रिटर्न बि कोन थो अचे, उल्टो मुसीबतूं पियूं थियूं अचनि। उनजी अवस्था कहिड़ी हूंदी? त धनो उहो हो जंहिंखे भॻवान जो दर्शन थियण खां पोइ बि संसार में ई रहणो हो, सांसारिक कर्म ई करणा हुआ। साधन संतनि सां हुनजी ॾाढी प्रीत हुई, संतनि महात्माउनि सां। त पीउ नाराज़ रहंदो हुअसि ॾाढो कि तूं जेको आहे नुक़सान थो करे ॾाढो। पोइ हिकु दफ़े धन्य भगत खे उनजे पीउ पैसा ॾिना कि पंहिंजी ज़मीन आहे ॾाढी वॾो खेत ज़मीन आहे, उन में वञी खेती कर ऐं हिननि पैसनि सां कणिक जा बिज वठी करे पोखे अचिजांइ। असांखे फसल जीअं थींदी, मींहुं पवंदो, सुठी कणिक थी वेंदी। ऐं ख़बरदार कंहिं संत सां मिलियो वई त। हाणे उहो धनो भगत बिज वरितई बाज़ार मां
बैलगाड़ी भराई अचे पियो त रस्ते ते उनखे साधु संत मिली विया। ही लही करे बैलगाड़ीअ तां उन्हनि खे प्रणाम कयो ऐं पुछनि तो केॾांहुं था वञूं। साधु संत चवनि था असां धने जो नालो ॿुधो आहे भाई, धने भगत जो, उन वटि था वञूं, टोंक जिले में। हिन चई मां ई आहियां साईं दास धनो। वो चवनि था तूं आई? असां त ॿुधो आहे तोखे भॻवान बचपन में तोसां रांदि कई आहे। ही वञे संकोच में थींदो। वो चवनि असां इहो बि ॿुधो आहे कि तूं संतनि जो आदर ॾाढो कंदो आहीं, त हल घर वठी हल, रोटी पाणी भोजन तैयार कर, सत्संग बि कंदासीं। हाणे धने भगत चई पीउ त हूअं ई मूंखे गुस्से में मोकिलियो आहे, त मां घर कीअं वठी वञा हिननि खे। ये उनजी स्थिति आहे जंहिंखे भॻवानु दर्शन ॾेई चुको आहे। तव्हां छा सम्झंदा आहियो कि भॻवानु अगरि हिकु दफ़ो दर्शन ॾींदो पोइ मेरी सारी समस्याएं हल हो जाएंगी? इहो तव्हांखे न नकलीन भॻवाननि भरियो आहे दिमाग में कि दादी भगवान का दर्शन हो जाएगा ना फिर सारे दुख दूर हो जाएंगे। न, असली भगवान जो दर्शन थियण खां पोइ बि ॾाढो कुझु करिणो हूंदो आहे। कोई परिवर्तन, ख़ासि परिवर्तन कोन ईंदो आहे, ॿाहिरियां कुझु बि कोन मटिजंदो आहे। त धनो भगत उन्हनि खे चए थो साईं हाणे केॾां पाण होॾां हलूं एॾो परे, हिते ई था व्यवस्था कयूं न रोटीअ जी भंडारे जी, हिते ई सत्संग था कयूं। ॿ टे बहाना ठाहींसि, उते व्यवस्था कान्हे, ही कान्हे कुझु, तव्हां वियो मां व्यवस्था कयां थो। उहो जेके ॿिज वठी आयो हो वापसि ॾेई आयो दुकानदार खे, पैसा वठी करे उन्हनि खां सीधो सामान वठी ऐं भंडारो कयईं संतनि जे अॻियां, जो होगा देखा जाएगा। वो संत भी भंडारो खाई रसोई करे हली विया। धने छा कयईं, खेत ॾे वियो, रेत खणी भरियईं बैलगाॾीअ सां, ऐं अॻिते कद्दूअ जा ॿिज पिया हुआ, उहे ॿिज कद्दूअ जा खणी बि भरियईं। अची करे खेत जोतणु शुरू कयईं ऐं उन जोत में कद्दूअ जा ॿिज रेत पियो विझंदो वञे, जीअं परियां खां ईअं लॻे कि ॿिज पियो थो विझे, ऐं कोई पासे में अची वञे सॻियां ॾिसण त कद्दूअ जा ॿिज विझण लॻो। त ही उहे हुआ ॾिसण वारा जेके भगत जा दुश्मन हुआ, जेके भक्तीअ जा, इहे एक्चुअली भगत जा दुश्मन कोन थींदा आहिनि, इहे भक्तीअ जा दुश्मन थींदा आहिनि। कि असां साबित कयूं कि भक्ति में कुझु कोन्हे। त चवनि था ॾिसूं इहे छा आहिनि, उहो ॾिसनि ही कहिड़ो ॿिज आहे, त उहो चएसि कणिक जो ॿिज आहे धनो भगत। त उहो चवनि असां त न ॾिठो आहे कणिक जो ॿिज अहिड़ो। त ही चई नओं नमूनो आयो आहे, तव्हांखे कहिड़ी ख़बर, अकुल त हुअसि, तव्हांखे कहिड़ी ख़बर आहे। उन्हनि खे डाउट थी वियो, उहे त विया चुगली पहुचाइण पीउ ॾे, हेॾां धनो भगत भॻवान जो नालो खणी करे उहे कद्दूअ जा ॿिज पियो थो पोखे। ॾींदो पाण ई पोख पचाए, पाण ई पोख पचाए, ॾींदो पाण ई पोख पचाए। मूं कद्दू विधा आहिनि ठाहे, पाण ई पोख पचाए। मूं त कद्दू
संतन के खाराए, संतन के खाराए, उन जे एवज़ घणा कदुअ जा, प्रभुअ ॾिना पठाए, प्रभुअ ॾिना पठाए, ॾींदो पाण ई पोख पचाए, घणा ॾिसी हे खारा खारा, वेरी हिवज पाए, वेरी हिवज पाए, पिता खे लोतियूं ॾई, पिता खे लोतियूं लातियूं ॾई, माण्हुनि छॾियो मञाए, माण्हुनि छॾियो मञाए, उन्हनि वञी चुगली हई कि तव्हांजो पुटु जेको आहे उन में कद्दूअ जा कणा विधा अथई। त हिन धने खां पुछो पिता, त धने चई तव्हां चिंता न कयो, टाइम अचण त ॾियो, फसल त अचण ॾियो, ख़बर पइजी वेंदव। इन विच में सोचे पियो धनो कि केॾां भॼणो आहे, कहिड़े साइड वञा, किथे पहचाना, कहिड़े शहर में वञा। ये हाली मोहलत त वठी वरिती आहे, कूड़ त ॻाल्हायो आहे, भगत जे मथां ई समस्याऊं ईंदियूं अथव। हिकु चए पई कि पोइ अॼु चए पई कि भैया उमस केॾी वधी वई आहे, गर्मी वधी वई आहे। मां कि मींहुं नथो पए, छो भला मींहुं छो बंदि कयो अथव? ये चवंदा आहिनि न संत खे, मींहुं छो नथो पए? चयोमांसि मां बंदि कयो आहे, हे त भॻवान कयो आहे न, या जेको करिणो आहे हू पियो थो करे न। त चई पोइ तव्हां छाजे लाइ आहियो? त मां चयोमांसि छा असां हिन लाइ आहियूं छा धनो छा भक्ति करण वारो कुछ भी फेरे छॾींदो, परिवर्तन करे छॾींदो छा कोई भी? ही माण्हू सोचींदा आहिनि पोइ छाजे लाइ थींदा आहिनि संत, कुछ चेंज नथा करे सघनि। त हमारे ग्रुप में देखो दादी कितनी परिवर्तन करती रहती है, जलेबी भाई। तो उन्हनि खे दिमाग़ में भरियो वियो आहे कि असां कुछ चेंज कंदा आहियूं। इहो छो नथो सम्झ में अचे कि संत सत्संग जो कमु कुछ ॿियो आहे, सांसारिक कुछ भी चेंज न ईंदव। त धने भगत इहो बि आम इंसान वांगुरु ई सोचे कि भॼणो केॾांहुं आहे, किथे ठिकाणो मिली सघे थो, घणा पैसा आहिनि, घरा निकिरनि त। पर भॻवान जी कृपा, उन्हनि कद्दूअ जे बीजनि मां, उन रेत जे कणनि मां सुठी फसल थी वई, लहराइजंदी फसल। उन्हनि दुश्मननि खे बूंदो मिलियो। अहंकार या निंदका पिठ दे, नाम देव मुख लाया। त भगत खे संकट त ईंदा, दुश्मन वधंदा, हटजंदा कोन। पर भगवान रक्षा कंदो। त ॻाल्हि पई हले वैरी पंहिंजे दुश्मन जो जिक्र न ॿुधो। कोई तव्हांखे चयव न अरे ॿुध ॾाढी ज़रूरी ॻाल्हि आहे, इम्पोर्टेंट आहे, तुंहिंजे नाले फलाणो हीअं पियो चए, उते ई रोके छॾियोसि। छो त मुंहिंजे तरफ़ां दुश्मनी कान्हे, हुनजे तरफ़ां आहे। त मुंहिंजे तरफ़ां जवाबु हू ॾींदो, परमात्मा अस्तित्व हुनखे जवाबु ॾींदो। इहा आहे शिक्षा नारद भक्ति सूत्र में। पर हाणे अॻिते वरी सावधानीअ जो सूत्र। मान लो
तव्हांजे जीवन में का घटना थे कि तव्हांजो कोई दुश्मन हो, तव्हां जवाब न ॾिनव पर अस्तित्व जवाब ॾिने, कॾहिं ॿियो कोई अहिड़ी घटना थी वई जंहिंमें भगवान तव्हांजो पक्ष खयो, तव्हांजो पक्ष मजबूत कयो हुजे, त वरी हिकु नओं दुश्मन पैदा थी वेंदो अथव। हुन दुश्मन खां त भगवान छॾायईं, पर हिकिड़ो नओं दुश्मन पैदा थींदो आहे पंहिंजे भीतर मां, अहंकार, संभावना आहे। हाणे अहिड़ी घटना खां पोइ छा धन्य भगत खे अहंकार न अचणु खपे? असां जहिड़ा हुजूं त कि ध्यान से थोड़ा संभल के बात करना, मैं कौन हूँ पता है, मेरे साथ क्या हुआ, मेरे साथ कौन सी घटना हो चुकी है, सबको पता है, ईअं थी वञे। पर धन खे कोई अहंकार न, अञा पाण निवड़त कि भगवान मूंखे तूं केॾो मुंहिंजे मथां कर्ज चाढ़ींदे, शर्मिंदो कंदे, मुंहिंजे करे तोखे कष्ट थो सहणो पए। एॾी सावधानीअ सां हलणो पवंदो आहे भक्तीअ जे मार्ग ते। वॾो दुश्मन त इहो अथव अहंकार, इहो न अची वञे। नेक्स्ट सूत्र में देवर्षि नारद चए थो कि अभिमान दंभादिकम त्याज्यम, 64 नंबर श्लोक। अभिमान जो ऐं दंभ जो त्याग कयो, भगत खे करणु खपे। जीवन में का न का त थी हूंदी न तव्हांखे अनुभूति, आध्यात्मिक थी हूंदी न। अहिड़ो जेको हिते हुजे उहो हथ मथे करे, जंहिंखे जीवन में कॾहिं न कॾहिं भगवान जी कृपा जी अनुभूति थी हुजे, न थींदी रहंदी आहे हर माण्हूअ सां, नज़र न आई हुजे इहा ॿी ॻाल्हि आहे। गीता प्रेस जो नालो ॿुधो अथव? सिंधियुनि त कोन उहो ॿुधो आहे, तव्हां ॿुधो अथव न? उहा हर महीने कल्याण पत्रिका कढंदी आहे। उन में आख़िरी में हूंदो अथव कृपानुभूति। उन में माण्हू पंहिंजो अनुभव लिखी मोकिलींदा आहिनि, पोइ सभु कुझु छापींदा आहिनि हिकु पेज में कि भई मूंखे हीअं, मूंसां हीअं थियो कि आम माण्हूअ सां का घटना अहिड़ी थींदी आहे जो लॻंदो आहे कि त कंहिं चमत्कार खां घटि कान्हे। त उहा ई गीता प्रेस हर साल हिकु वार्षिक विशेषांक कढंदी आहे, अलॻि अलॻि विषय ते विशेषांक। त 2022 जो जेको विशेषांक अचणो आहे, मोटो किताब मतिलबु, उन जो नालो रखियो अथनि कृपानुभूति विशेषांक। उन में उन्हनि चयो आहे भाई जंहिंखे लॻो हुजे कि मूंसां कुझु अनुभव थियो आहे, मां अनुभव कई आहे कृपा परमात्मा जी, उहो लिखी मोकिले त उहे असां हिन में प्रकाशित कंदासीं। ऐं संतनि महात्माउनि खां त पहिरीं वठंदा आहियूं, त उहो ज़रूरु पढ़िजो। ही फालतू ॻाल्हियूं थोड़ियूं छॾे करे थोरो सुठा किताब पढ़ण लाइ समय कढो। चाचा की चाची की इहे ॻाल्हियूं छॾे करे ऐं पंहिंजे कल्याण जे लाइ गीता प्रेस जो सस्ता ईंदा अथव कृपानुभूति अंक, तव्हां लिखी बि मोकिले सघो था हुते। मूंखे लिखी मोकिलण जो शौक़ु कान्हे, पढ़ण जो शौक़ु आहे कि कंहिंसां अहिड़ी कहिड़ी घटना थी, त छा तव्हां सां कॾहिं न थी आहे? पोइ त अफ़सोस जी ॻाल्हि आहे। धन्य भगत सां वॾी अनुभूति थी, प्रत्यक्ष हेॾो वॾो चमत्कार नज़र अची वियो। असां सां नंढो नंढो त थियणु खपे, थींदो आहे न। जॾहिं बि थिएव, पहिरीं ॻाल्हि त हर कंहिंखे ॿुधाइजो न, पर शास्त्रनि में लिखियल आहे संत गुरु ऐं पाण खां कंहिं वॾे खे ॿुधाए सघो था। उन खां पोइ तव्हांजो हू वधणु खपे भॻवान सां प्रेम।
ऐं संसारिक छुटणु खपे। ऐं ॿियो ध्यानु इहो रखणु खपे, जॾहिं बि तव्हांखे कृपानुभूति थिए, जॾहिं तव्हांजो दिमाग़ खुले, ओॾां ध्यानु वञे कृपा जी तरफ़, कि अरे मां त कॾहिं सोचियो ई कोन, हीअं न थिए हा, अगरि हीअं थी वञे हा त पोइ छा थिए हा। तव्हांजे घर बिजली किरी न, हिननि वटि जेका बेरागढ़ में एॾी ख़तरनाक बिजली लाइफ में चवनि था पहिरियों दफ़ो किरी आहे, तो हिननि जे घर किरी हुई, पर कुछ भी कंहिंखे नुक़सान कोन थियो। त तव्हांखे नथो लॻे या कृपा अनुभूति आहे, त हेॾी देरि खां छो न पिया। उहो हथ मथे करे जंहिंखे लॻो हुजे कि मूंखे कॾहिं अनुभव थियो ई कान्हे, छाजो भॻवान, छाजी कृपा, उहो हथ मथे करे भाई, मां चवंदुमि कि उहो त अभागो आहे, कमी परमात्मा में कान्हे, हिन जे अनुभव ऐं ॾिसण चेक करण में कमी आहे। ॾाढा माण्हू त पिया रोअंदा ई रहंदा आहिनि, शिकायत ई शिकायत कि छा कयो अथई परमात्मा। पर अगरि थी वञे न कॾहिं कृपा जी अनुभूति, त हिकु त हर कंहिंखे न ॿुधाइजो, भॻवान जो उपहार सम्झी करे लिकाए रखिजो, जीअं सोन लिकाए रखंदा आहियो। ऐं ॿी ॻाल्हि, अहंकार न कजो। अहंकार कयव त उहा वरी बंदि थी वेंदी, अची वेंदो आहे अहंकार। ऐं हिकु ॿी हरकत कंदा आहिनि माण्हू, उनखे दंभ चयो आहे देवर्षि नारद। हीउ थियो अभिमान, कि कुझु कृपा अनुभूति थी, अभिमान अची वियो कि मूंसां हीअं थियो आहे। ऐं ॿिया वरी छा कंदा आहिनि, थियो कुझु कान्हे, पर ईअं ई ॿुधाईंदा रहंदा आहिनि, पता है मैं किसी को बताती नहीं हूँ, मेरे साथ ऐसा हुआ, मैं जोत जला रही थी शाम को, अभी जलाई भी नहीं और जोत अपने आप जल गई। ये सच में मां ॿुधो आहे। इनखे चइबो आहे दंभ, पाखंड। पर इहो इन करे सुठो आहे थोरो, कि वरी बि हीअ सांसारिक दंभ नथी करे, संसारी आध्यात्मिक भक्ति जो ही थी करे कि भगवान जी मुझे मथां कृपा आहे। पर आहे दंभ, नाटक, थोड़ो थियो हूंदो तो उनखे वधाए करे ॿुधाइण। भाई मेणबत्तीअ खे बि विसामल मेणबत्तीअ जे पासे में खणी वञो, टच थियण खां पहिरियों ई ॿरी वेंदी आहे। त थी सघे थो ईअं थियो हुजे उन सां, ऐं असांखे चई ॿुधाए कि वो अपने आप जल गई, या ॿे ॻाल्हियूं चए कि भाई मेरे को मूंसां हीअं थींदो आहे। हिकु दफ़ो भॻवान साक्षात दर्शन ॾिनई मूंखे, साम्हूं हो, मां जल्दी सां थोरो ॾिठो त ॾिसां अलोप थी वियो। त इन खां बचिजो। देवर्षि नारद उनखे दंभ थो चए। भगत खे दंभ खां बचणु खपे, नाटक करण खां बचणु खपे, ऐं अभिमान खां बचणु खपे। अभिमान दंभादिकम त्याजम। आदिकम जो अर्थ आहे कि आदि, दंभ, अभिमान, आदि। तव्हां सोचो अगरि अहिड़ा विकार ॿिए बि पैदा थियनि त उहो तव्हां ख़ुदि सोचो, आदिक माना ख़ुदि सम्झो। कृपानुभूति करे कृतज्ञ थी वञो, अभाव सां भरिजी वञो। ओॾी महिल ई पहिरियों कयो कि हाणे संसारिक लोभ छॾिबो, हेॾी वॾी शइ मूंखे मिली रही आहे, शुरूआत थी रही आहे, परमात्मा जी अनुभूति, परमात्मा जी चमत्कार जी अनुभूति मूंखे थी रही आहे, हाणे मूंखे संसार कोन खपे। हू जॾहिं मुंहिंजे लाइ एतिरो करे थो त मां बि हाणे हुनजी तरफ़ वधां। इहो कजो, ना कि अभिमान, ना ही दंभ।
सियाणा सोच सियाणा सोच सियाणा सोच सियाणा मनड़ा कदे ना कर माना मनड़ा कदे ना कर माना सोच सियाणा सोच सियाणा सोच सियाणा सोच सियाणा मनड़ा कदे ना कर माना मनड़ा कदे रख तू हमेशा निवृत्त न्यासी रख तू हमेशा हठ चले खट जग मावासी हठ चले खट जग मावासी जग मावासी न्यास निमाणा न्यास निमाणा रख जय मन में तू न्यास निमाणा सोच सियाणा सोच सियाणा मनड़ा कदे ना कर माना आनंद मन जी मस्ती मार छे आनंद मन जी छदे मथाई हेठ निहार हेठ निहार कुछ न जाना कुछ न जाना मनड़ा समझवा कुछ न जाना कुछ न जाना कुछ न जाना मनड़ा समझवा कुछ न जाना सोच सियाणा सोच सियाणा मनड़ा कदे ना कर माना तो भगत जे लाया कि थोड़ो सियाणो थी भगवान जी कृपा अगर महसूस थिए तो अहंकार में न अची वञ अञा झुकी वञ अञा रो कि भगवान मूंखे न लाइक़ सम्झई इहो संकेत आहे हुनजे तरफ़ां कि मां तोसां गॾु आहियां अनेक अनेक घटनाऊं अथव तव्हांखे शायदि नज़र न ईंदियूं हूंदियूं कृपा जूं ही सत्संग तव्हांखे कृपा शायदि न लॻंदो हूंदो पर अथव हा तो ॿिनि ॼणनि खे तो नज़र अचे न सिर्फ़ु हा इहो सोचींदा आहियो कॾहिं कि जलेबियुनि में कान फासायईं ऐं मां इन लाइ नथो चवां कि मां चवां ई कोन थो इहो त व्यास गति थी चएव कॾहिं कॾहिं मुंहिंजे लाइ निर्देश अची वेंदो आहे व्यास गतिअ तां मुंहिंजे लाइ उपदेश ईंदो आहे कि हीअं तोखे हीअं करणु खपई हिन ॻाल्हि जो अफ़सोस न करणु खपई त इन जो मतिलबु मां पंहिंजे लाइ नथो चवां असां सभिनि खे हीअ त चए पई भई तव्हांजी थोरी आहे व्यास गति सत्संग तव्हांजो थोरी आहे हा त मुंहिंजो बि आहे न हा त छा इहा कृपा कान्हे छा लगंदो तो काने ताजी शक्लुन सा भाई आ गए सोचा बैठे हैं थोड़ा होके आए होके जाओ
ऐसे ही आया तो ऐसे ही जाओ। अरे तव्हांजी त ख़बर आहे त अहिड़ियूं ॿिए अनुभूतियूं कॾहिं महसूस न कयूं अथव, रुगो हुनखे अनुभव कृपा सम्झंदा आहियो छा? सांसारिक इज्जत मिली वही, तारीफ़ मिली वही, आज मेरा दिन बहुत अच्छा गुजरा, धन वधियो थोड़ो, आज आज कृपा महसूस हो रही है। यह निर्मल बाबा जी कृपा अथव, गंगा धाम जी कृपा न। गंगा धाम जी कृपा त अदृश्य अथव। जैडी धन घटिजी वञेव, कोई पैसा खाई वञेव, समझो गंगा धाम जी कृपा थी अथव। त हिते सत्संग जी समाप्ति।